अहिरान चलावेले दूध एजेंसी। गमछा लाल अहिरान के सिस्टम बा कमाल। सफेद कुर्ता गमछा लाल अहिरान के सिस्टम बा कमाल। अहिरान चलावेले दूध एजेंसी, पूरा जिला में बा उसकी फैंस। अहिरान चलावेले दूध एजेंसी। फुल बेस रेज पे आदर्श यादव गावे स्टेज पे। डीजे बजे फुल बेस रेज पे अहिरान चला